जी नमस्कार, कैसन बानी रहुआ सब। हम बता दी कि चारू ओर बड़ा गदर गदर गदर, चारू ओर गदर के एकदम हड़कंप मचल बा। रहुआ सबके पता बा कि गदर वो तरीका से चलता जौना तरीका से उ गदर आई रहे ओंगा चलत रहे। गदर 2 फिल्म आइल बा जौन ई बहुत माने चर्चा बा फिल्म के। बहुत ज्यादा लोग आकर्षित बा मूवी के तरफ से। आप सबके पता होई कि मतलब कुछ दिन पहले से लोग जैसे कि हॉल वॉल ई सब भूल गए रहा, लोग ना जात रहा, कौनो ऐसा बढ़िया मूवी आवत ना रहा जौना के वजह से लोग ना जात रहा। हमरा बुझाता कि बाहुबली जौन फिल्म आई रहे ओकरा बाद ही गदर 2 आइल बा जौना में लोग इतना बढ़ चढ़ के हॉल में जाता, बढ़ चढ़ के देखे के कोशिश करता। हम बता दी कि ई फिल्म जौन गदर 2 पूरा चारू ओर गदर 2 के एकदम हवा बनल बा। यही बीच में हमार धुरंधर भैया के डायरेक्टर प्रोड्यूसर सारा लोग राय क के 25 तारीख के रउआ सबके पता बा कि संघर्ष 2 जौन इनकर फिल्म आवे वाला बा उ ओकर डेट निकल गइल बा कि मतलब 25 अगस्त के लॉन्च होई। अभी तो प्रमोशन उर्मोशन के लेके हमरा तो नहीं बुझा जब 25 अगस्त के लॉन्च होई, लेकिन तनी ऐसा रत्नाकर जेबा रथी एकर प्रोड्यूसर उनका में तनी हमरा धुरंधर भैया में बुझाता मारा पीटी हो गइल बा। ऐसे तनी ऐसा प्रमोशन उर्मोशन नहीं हो, लेकिन हमरा नहीं बुझात भैया कि ई फिल्म जौन बा कि 25 अगस्त के लॉन्च होई। काहे कि एकर कोनो अभी प्रमोशन उर्मोशन होत नहीं है। लेकिन भोजपुरी के जौन हीरो डायरेक्टर प्रोड्यूसर जे भी बा इनका लोग के मतलब उ जितना मन से लोग फिल्म बनावेला उतना मन से लोग प्रचार प्रसार में मतलब समय ना देला। प्रचार प्रसार के जौन प्लेटफॉर्म होला ओ जी जाके ई कोनो प्रकार के ई ना करला लो। ई लो जानता नहीं के प्रचार करला लो का करी है। हीरोइन अपना आईडी से डाल दी है, हीरो अपना आईडी से डाल दी है, प्रोड्यूसर डायरेक्टर अपना आईडी से फेसबुक पर डाल दी लो। वही से प्रचार प्रसार इनका लोग के हो जाला। लेकिन मूवी के प्रचार प्रसार अगर केहू के सीखे के बा करे के अच्छा करे के जाने के बा तो साउथ इंडस्ट्री से जाना, बॉलीवुड से जाना। इस सब फिल्म आवे से पहले हर साइड पर प्रचार, हर चीज के लेवल के प्रचार, ओकरा बाद बड़ा बड़ा शो में जाके प्रचार, बड़ा बड़ा शो करा के प्रचार लोग करेला। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा नहीं खे भैला ना होई। ऐसे ना होई कि इनका लोग का मानसिकता नहीं कि अभी एगो फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर बनाओ तो ओकरा से हीरो का मारामारी हो जाता। बताई इन बा ए जी केहू से कम केहू नहीं थे, ठीक बा। हम सुनले बानी कि भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़का फिल्म बा संघर्ष 2, लेकिन हमरा तो बुझाता है सबसे बड़का फ्लॉप फिल्म हो जाए अगर 25 तारीख के लॉन्च हुई तो। ऐसे जो चारू ओर गदर के गदर एकदम मचल बा। गदर में उ आई तो ओकर भगदर हो जाई, भगदर हो जाई कि ना। रउआ सब बताई भगदर हो जाई नू। धुरंधर भैया के ऐसे भी तनी ऐसा एबारा समय खराब चलता। बाकी हम ये कहम कि धुरंधर भैया के प्रोड्यूसर और डायरेक्टर से रोक दिया जाए 25 अगस्त के ना कह के अगला 25 अगस्त के 25 सितंबर सितंबर में कह दिया जाओ, 25 सितंबर के कह दिया जाओ। बाकी रउआ लोग के का विचार बा सितंबर में कह दिया जाओ 25 सितंबर, है कि अगस्त में धुरंधर भैया दबा जीवो। ऐसे कि भाई गद्दर के चारू ओर महा महा गद्दर के चारू ओर मचल बा एकदम। चारू ओर महा गदर माने महान है गदर, चारू ओर गदर के भगदर मचल बा। बाकी जितना लोग वीडियो देखता सब लोग के ही बता दी कि रउआ सब अपन कमेंट करके बताई कि फिल्म कब लॉन्च होके चाहिए। हमरा धुरंधर भैया के फिल्म है तो बड़ा मेहनत से पूरा एकदम बंदूक नचौले बड़े 7-8 गो छेद वाला बंदूक नचौले बड़े पूरा। तो तनी एक रिस्पांस कुछ अच्छा मिले के उम्मीद रहा, लेकिन हमरा नहीं बुझा 25 के लॉन्च हुई तो मिली। बाकी सब लोग वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, अपन राय जरूर बताई कि फरिश्ता के जौन बाई का हुई आई कि ना आई। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।